लोकतंत्र सेनानी संघ के द्वारा आपातकाल ला याद करत हुए काला दिवस मनाए गइस, जेमा आपातकाल के विरोध करइया मन अपन विरोध दर्ज कराइन। आपातकाल के विरोध करत हुए सेनानी मन आरोप लगाए हे कि एक बार इंदिरा गांधी ह देश म आपातकाल लगाए रहिस हे, अउ अब छत्तीसगढ़ म भूपेश बघेल ह अघोषित आपातकाल लगा दिए हे। कोनो ला बोले के, शिकायत करे के कोनो अधिकार नहीं हे। सरकार के अउ सरकारी योजना मन के विरोध करे म पाबंदी लगा दिए गए हे। कोनो भी प्रकार के शिकायत करे म सरकार ह आम आदमी मन ला उठा के सीधा जेल भेज देथे। अधिकारी मन मनमानी करत हे अउ जनता ऊपर अत्याचार करत हे। निश्चित रूप से छत्तीसगढ़ में अघोषित आपातकाल लगे हे। हम तो कल हम कहाथन कि आपातकाल एकर मन के रग रग में हे, आपातकाल लगाना। तेकरे सेती अदालत के जैसन इंदिरा गांधी आदेश नहीं मानिस, जस्टिस जगमोहन के, इलाहाबाद उच्च न्यायालय के, देश के लाखों झन ला जेल के शिक्षा में डाल दिस, वहाँ ओकर हत्या कर दिस, मार दिस, परिवार मन बर्बाद हो गए। 21 महीना जेल में रहि के का अपराध रहिस हे, ये बताना पड़ही। का अपराध करिस हे ओमन के आप लाखों, 2 लाख, 3 लाख लोगन ला जेल के शिक्षा में डाल देव? तो ये बात ला बताए। अब आज छत्तीसगढ़ में जो कहाथे कि आपातकाल, तो आपातकाल तो छत्तीसगढ़ में लगे हे। छत्तीसगढ़ में आज काकरो सुरक्षा नहीं हे। कोनो फेसबुक में लिख देथे तो जेल जाना पड़थे, कोनो बिजली बंद हो गए कहिके लिखथे, बिजली के बिल कम हो गए, बिजली जावत हे, राष्ट्रद्रोह के मामला करत हे।